और विपत विदारणहार। लजिया मोरी राखियो शिव बैलन के असवार। सिंह चढ़ी देवी मिले, गरुड़ चढ़े भगवान, बैल चढ़्या शिव जी मिले, जरा पूरन हो सब काम। पहला शिव पार्वती री एक छोटी कथा है, उण बाद में कई कलाकार एड़ा, मोरो भी नंबर लगाणो, फिर बाद में शंकर भगवान री ब्याव री कथा। तो एक समय शंकर और पार्वती। जय हो। तो धणी लुगाई में लड़ाई तो हणे हूं कोनी, कई टेम हूं होती आई है। जय हो, आदि अनादि हूं। हाँ, क्योंकि घर में ठीकर तो गड़बड़ी। हाँ। तो बाबो गांजा पिए, सुल्फा पिए। ओहो। भांग धतूरा खावे। पार्वता के बाबा ओ, थे तो नशा घणा करो। घणा नशा शरीर लिए हानिकारक है। बोले सा, बंदे रे यूं ही चाली। चाली। बोले बंदे रे यूं ही चाली? बोले हाँ, यूं ही चाली। पार्वता के अगर थारे यूं ही चाली जणे मैं तो मारे प्योर जाती रहूं। ए घर रा दो घर, कर लो नशा। बोले सा, कूद कूद जाओ, कुण पाले? हाँ। बोले बाबा, हाचोणी जाऊंला भलो। तो काई झूठाणी केवा, हाँ, हाचोणी जाओ भली। बोले बाबा देख लो। ओहो। फोड़ा पड़ेला। ए हे, रोटी होटल में मंगावणी पड़ेली, चार रोटी तंदूरी, एक दाल फ्राई लाई भाई, टिप्पण में। बोले सा, हाँ। मैं तो मारे प्योर जाऊं। अल्लाह। शंकर भगवान के कूद कूद न जाओ ने, कुण पाले? हाँ, वो हाईवे रोड बड़ी जंपिंग को आवे। पार्वती रियोणी हो परी। हिमाचल री नगरी जावे। जय हो। तो कई दिन आडा पड़िया। अर डोकरे में लारे रेर जी फोड़ा पड़न ढूका भाई। चूल्हा आप ही फूंके। रोटियां बनावे। कणी दाल धुल जावे, कणी रोटी काची रह जाए। विचार करे रे पार्वती ने लावणे तो जाणो पड़ी। वाह। क्योंकि लुगायां बिना घर तो भाई मसोण जेड़ा। हूना लागे, हूना। तो हमें जावां किसे हिसाब हूं? डिजाइन चेंज कर लो। जे लारे लारे जावां जणे कई बेटा ने देखो हरियो कोने, लारे लारे दौड़ता आया है। आ गया का तो कहता जाओ, जाओ। का तो पीरे काढी का तो लारे लारे आया है। हाँ। तो हमें हाँ। शंकर भगवान एक मोची रो रूप धारण करियो। देखो बुढ़ापे में डिजाइन बनाई है। अर हाथ में जूतियों ले ली सा। देखो, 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 दुकानदारी नामी खोली है बाबे, वाह रे बाबा, तने नहीं नावड़ू। मोची बण। आहा। और राजा हिमाचली नगरी आगे जावे। जावे, जावे, हिंदू माकर। अरे काई बात बणे देखो। कह दो, कह दो। हरे बीरा मोची बणिया महादेव जी। हे बीरा मोची बणिया महादेव जी। हे भाई रे मोची बणिया महादेव जी। हे जावे पार्वता रे, ए देश जी, हे छळनी जावे जबराना रे। हे बीरा मोची बणिया महादेव जी, जावे पार्वता रे देश जी, अरे छळनी जावे गबराना रे भाई, छळनी जावे गबराना रे। ओ बीरा मोची बणिया जी रे, ए बीरा मोची बणिया महादेव जी। आए, ए बीरा मोची बणिया महादेव जी। अरे जावे पार्वता रे देश जी, ए छळनी जावे गबराना रे। बोले शंकर भगवान की। बोले मोची बणिया महादेव जी, जावे पार्वता रे देश। आहा। छळने जावे गवरा नार ने। अरे। मोची रो रूप करियोड़ो। आहा। ए भाई, ओ भाई। जय हो, जय हो। हिमाचल री नगरी में। हाँ। और राजा हिमाचल रे रावळे आगे जार हेलो करे, कोई जूती ले लो। ओहो। कोई जूती ले लो। बिदाम काजू तो दुनिया बेचे है, जूते ही बेचे। अरे भाई, कोई जूती ले लो। अरे, अरे। तो दासी दासियां हेठे आई। आया। हाँ, तो के मोची बाबा, ई जूती री कीमत काई? कह दो। बोले, छोरी आगी मारे। अरे। काई ठा हिनोन कतरो करियोड़ो। लारली काकी रो करियोड़ो हिनोन, पाछी काकी आगी, छोरी आगी रे, जूती ने भिंडावणी छोड़ दी। बोले बाबा, जात रो मोची पण करड़ाण किती। करड़ाण मारे, मारे बाप री जूती आगी रेवे, कणी जूती में करंट आवे, छोड़ दी। बोले, ठहरो बाबा। ओहो। मारे बाई ने बुला लाऊं। बाई जी रे काने 10 किलोमीटर पैदल आया, लावो कनी फुर्ती हूँ। बोले, थारे बाई रे खातर तो बो भी बढ़िया लावो कनी। डिजाइन ही चेंज करिए, मारी आ डिजाइन थोड़ी है। तो पार्वती ने जार केवे, बाई जी, एक मोची बाबो आयो है। हाँ। अरे जूती बड़ी फर्स्ट क्लास लायो भाई। अरे बाई जी देखना सो भूलना नहीं, हालो कनी हो, काई बैठा बैठा अठे, हालो, हालो। तो पार्वती जार पूछे, मोची बाबा। हाँ, आ गया काई? ई जूती री कीमत काई? हाँ, हाँ, कह दो। बोले सा, 1.25 लाख रुपया। ये 1.25 लाख ही बढ़िया है और। 1.25 लाख रुपया, पण थे ई जूती ने पैर नी सको। हाँ, हाँ। इण जूती ने पेरे का ब्रह्मा री राणी, के का पेरे विष्णु री राणी। वाह। पार्वती के थे मने जाणो मैं कुण हूँ? मैं तो थारो फोटो ही पहली बार देख्यो, काई बात करो। बोले सा, मैं शंकर भगवान री राणी हूँ पार्वती। ओ हो हो हो, पार्वती जी आप हो गई। बठे तो कैलाश माथे बैठा रहे गले में ही। हूँ समझ गयो, हूँ समझ गयो। बोले थे पार्वती हो? हाँ। बोले सा, और कुण है? जय हो। तो थाने तो मैं फ्री में दे दूँ। दे दूँ। क्योंकि थे तो स्टाफ रा ईज हो। स्टाफ रा। पार्वती के रे बाबा, मैं जात री राजा री लड़की हूँ। ए राजकुमारी। अर थे जात रा मोची। अरे बणियो हूँ, दुखी जी हूँ, बणियो हूँ, मोची कोनी, मोची कोनी। और मैं स्टाफ री किकर हुई? अबल को है जाने मोची कोनी, बड़ा में घोड़ा बढ़ गया भाई। कारी कर्मा हारी है, बोलाई जाऊनी बाहर नारी है। तो जिण टेम में जय हो। पार्वती ने कह्यो, देखो सा। हाँ। आपने जूती तो मिली। वाह। पण ई जूती माथे आपने हात वार नाक रगड़नो पड़ी। देख लो, मंजूर होवे तो। पार्वती के रे बाबा, है जको नाक ही है। ए हे, 75,000 ओ एक मॉडल है। ओ मॉडल गया पर से भी खराब है। कोई दर्शन ही को करे नी। ये दोपहर आया करो, हेलो। पण बी जूती रे माथे हीरा पन्ना पळपळाट करे। वाह, वाह। पार्वता रे मुंडे में लाळो पड़े, विचार करे, बेटी जूती तो पहरो जणो है। वाह। बोले बाबा, नाक तो रगड़ दूं, पण केनी को तो कोनी। अरे बाप री सोगन, का थां देखी, का मैं देखी, केनी नहीं कहूं। कवि वर्णन करे, हर हल लल हल लल हल्लाटो। हर हल लल हल लल हल्लाटो रे बिजली री जैसी चमक पड़ी, गवरा रो अंगड़ो हरख गयो। हल हल लल हल लल हल्लाटो बिजली री जैसी चमक पड़ी, ए गवरा रो मनड़ो हरख गयो। ए बीरा मोची बणिया महादेव जी। ए बीरा मोची बणिया महादेव जी। हर जावे पार्वता रे देश जी। ए छलनी जावे गवरा नार ने। अरे भाई छलनी जावे गवरा नार ने। ओ बीरा मोची बणिया रे, ए बीरा मोची बणिया बीरा, ए बीरा मोची बणिया महादेव जी। अरे जावे पार्वता रे देश जी, ए छलनी जावे गवरा नार ने। बोले शंकर भगवान की। हल हल लल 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 हल्लाटो ज्यों बिजली पळका मारे। ए जूती पळपळाट करे। इणी प्रकार वे माथे हीरा पन्ना पळपळाट करे। वाह। पार्वती के बाबा, नाक तो रगड़नो पण केनी कहीजो मत। हाँ, हाँ। बोले थारे बाप री होगन, मैं तो कीनी नी कहूं। हाँ, हाँ। जूती ने देखी पार्वती री अकल निकल गई भाई। हाँ, ऊबा खड़ी। अर जूती रे माथे हात वार नाक रगड़ियो। अल्लाह। पगों में पेरी। बाबो के वाह, हमें बतवाने बेगी घणी आई। अपर काम तो हो गयो, हमें हालो कैलाश। क्योंकि लुगाई नोई चीज लावे, तेरे घरों नी बताओ जिते डोडा तो मरिया ही को होगे। हो। घर घर बतावणे फेरी। हमें आ पगरखी बतावणे कैलाश में बेगी घणी आई। हाँ। वा हालो परा। उठती राखो पगां। तो उणी टेम शंकर भगवान जावे। वाह। तो पार्वता आपरी सखी सहेलियों ने कहे, बाई जी। हाँ। हमें मारे डोकरे में फोड़ा पड़े। फोड़ा तो पहले ही पड़ता, पण आ दूती बतावणी। हमें मने कैलाश जाणो पड़ी। हाँ। तो सखी सहेलियों कहे, बाई जी, कई दिन भले बैठा हो। कई दिन बैठा हो, टाबरां ने छुट्टियां हो रही है जी, बस आप बाहर बैठा हो। तो उणी टेम में पार्वता ने सखी सहेलियां केवण लागी। काई केवे? तो पार्वता हाथ जोड़ विनती करे। हाँ। जाबा दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। शिवजी लड़ेला मने, ए शिवजी लड़ेला, भोळोनाथ लड़ेला। जाबा दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। जाबा दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। शिवजी लड़ेला, भोळोनाथ लड़ेला, भोळोनाथ लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। भांगड़ली में घोट आई, प्याले में तो छाण आई। भांगड़ली में घोट आई, अरे प्याले में छाण आई। पीवण वाली बेला याद करेला, पीवण वाली बेला याद करेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। शिवजी लड़ेला, शिवजी लड़ेला, भोळोनाथ लड़ेला। जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। जाणे दो सहेलियां मने, जाणे दो सहेलियां मने, जाणे दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। बोले शंकर भगवान की। पार्वती के, पण थारे नेम पक्को ही लियोड़ो है। भारी। जय मत बोलिया ना। जय हो। करडावण आपरी करी, बाप री कोई न बोलो। वाह, अरे भूख रे करडावण राखो बोले नहीं है। हीर महीने दांत बोलीजे, पण जय नहीं बोलीजे। जय हो। भाई ओ भाई। तो जाबा दो सहेलियां मने शिवजी लड़ेला। अरे, अरे। तो पार्वती बठूं कैलाश माथे आवे। आवे। तो शंकर भगवान ने हमाधि लगाएड़ा बैठा। जय हो पलक में। और पार्वती जूता पेरेड़ा घड़ी तो धूणे कने जावे, घड़ी रसोड़े कने जावे, घड़ी पळींडे कने जावे। शंकर भगवान आंख खोली, आ गया जी के। डोकरे आंख खोलता ही कई खालड़ा ने बारे वालो कोनी। बारे खोल रहो कोनी, कणी धूणे माथे आओ और कणी पळींडे में जाओ और कणी रसोड़े में भिंडाओ। अरे, पटकलो, पटकलो। तार जी पटकलो। बोले, जूता बारे राखो। बारे राखो। मर्यादा उठाओ। मर्यादा रखो। पार्वती के रे बाबा, कदी परणाया पछी 25 रुपया री चप्पल ही धराई गई, बाटा वाली। मारे बाप 1.25 लाख में धराई है। बातां करे अरे बबूती लगाई है। साहब। बोले, कदी परण्या पछे एड़ी जूती धराई? हाँ, मन में ही रही है मारे। मारे बाप मने 1.25 लाख में धराई। वाह। शंकर भगवान के, धरो थारे नाक रे माथे हाथ। नाक रो नाम लियो, दोनों इंडिकेटर एक आगे लाग्या, सपा सप, सपा सप, के इयां ने काई ठा पड़ियो। ये तो विचार करे रे, डोकरे ने काई ठा पड़ियो। ए आया, थाने तो रोंग नंबर लाग गया। नाक रगड़िया सीधी आता ही। ए हाँ। पण शिव शक्ति कम नहीं। दृष्टि लगाई, दृष्टि लगाई। दृष्टि लगाई तो विचार करे रे, मोची बणन बेटो डोकरो ही जाया, दूजो तो कोई नहीं। बाबो धोखो कर लियो और बाबो छळ लिया आपां ने। बाबे आपां ने छळिया, पण बिने छळिया आपां ने नहीं छोड़ना। बरसी उतारनी है बलदेव जी, के बात करो। तो मैं तो महादेवा। हाँ, देवां देव महादेव। हर बाबो भोळा भूली पड़ जावता। हाँ, हाँ, हाँ। महीनो 2 महीना बीतिया। वाह। और पार्वती एक दिन भीलनी रो रूप धारण करे। ओ हो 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 हो। डिजाइन चेंज करी। हाँ, तो केड़ो रूप करे? केड़ो? बाबो तो समाधि लगाए बैठा। वाह। असी कळी रो पहर घाघरो। अरे। असी कळी रो पहर घाघरो। वाह। बाबा ओढ़ण अंबिया साड़ी। जियो, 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 जियो। अरे शिव जी आगे नृत्य कियो जद शंकर पलक उघाड़ी। ओ शिव जी आगे नृत्य कियो जद शंकर पलक उघाड़ी। अरे असी कळी रो पहर घाघरो, बाबा असी कळी रो पहर घाघरो। अरे ओढ़ण अंबिया साड़ी। अरे शिव जी आगे नृत्य कियो जद शंकर पलक उघाड़ी। ए बाबा शिव जी आगे नृत्य कियो जद शंकर पलक उघाड़ी। अरे कौण भील री कहियो लाडली, अरे कौण भील री कहियो लाडली, अरे कौण भीलणी जाई। अरे केवे शिव जी सुणिए भीलणी, कर ले प्रीत हमारी। अरे केवे शिव जी सुणिए भीलणी, कर लो प्रीत हमारी। अरे हिमिया भील री कहियो लाडली, अरे हिमिया भील री कहियो लाडली, अरे शिविया भीलणी जाई। अरे कहे भीलणी सुण रे बाबा मत कर प्रीत हमारी। अरे केवे भीलणी सुण रे बाबा मत कर प्रीत हमारी। अरे भील जात दुखियारी ओ डोकरा। भील जात दुखियारी ओ डोकरा। ए मत कर प्रीत हमारी। बोले शंकर भगवान की। असी कळी रो पहर घाघरो, ओढ़ण अंबिया साड़ी। अरे, अरे। अरे शिव जी आगे नृत्य करियो जद शंकर पलक उघाड़ी। कांकड़ में रोई में घुघरिया कुण बजावे रे छोरा, देखो रे। बाबो हमादी लगाए बैठा। हाँ। अर भाई घुघरिया बाजणा हरू यार डोकरे आंख खोली। जय हो। विचार करियो बेटो कठे नोंदियो खुल गयो ने खणखणाट घणा बाजे। भाई बात है। असी कळी रो पहर घाघरो, ओढ़ण अंबिया साड़ी। वाह। अरे शिव जी आगे नृत्य करियो जद शंकर पलक उघाड़ी। वाह। आगे नाचतो देख। आहा। शंकर भगवान के ओ भाई, ओ भाई। हो, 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 हो। जात री तो भीलणी पण भगवान बड़ी फुर्सत में घड़ी है। हाँ, उतावळ कोनी करी घणी आली। हाँ, पार्वती तो लागे ही लागे। दायजा में ओड़ी गया। हाँ, एड़ी फूट री। हाँ। डोकरे खने जार पूछियो। भीलणी जी। हाँ। ओ भीलणी जी। बोलो जी। कौण भील री कहियो लाडली, कौण भील ने परणाई? वाह, एड्रेस बता दो सर। थे कठे परणीजोड़ा हो? केरा बेटी हो? हो, हो, हो। थोड़ो ठायो ठिकाणो दो कनी हो। आस। अरे कौण भील री कहियो लाडली, कौण भील ने परणाई? वाह। केवे शिव जी सुणिए भीलणी, तू कर ले नी प्रीत हमारी। बाबा रोंग नंबर लागे हमें थारे। बोले सा, थे मारो प्रीत करो कांई? रोंग नंबर लागे। बोले हिमिया भील री कहियो लाडली। हाँ। हिमाचल री बेटी ही। हाँ। अरे हिमिया भील री कहियो लाडली और शिविया भील ने परणाई, शिव जी ने परणाईड़ी ही। हाँ। शिव जी जाणे शिवला भील घणा ही हो। घणा ही हो। अरे हिमला भील की होवे कोनी। हाँ, एक नाम रा पांच सात होवे एक गांव में। घणा ही बैठ रहे हो, आइयो रोड माथे पीछे दुकान करियो। जय हो। अब केवे भीलणी सुण रे बाबा, तू मत कर प्रीत हमारी। बाबा, हमें खास कच्चे में गाड़ी उतरे, 4x4 लगाणी पड़ेगी बस। हाँ। बोले बाबा, मारो प्रीत मत कर। आगा रहो, आगा रहो बाबा, करंट आवे, आगा रहो। बाबो के, क्यों भाई? बोलो, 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 बोलो। तो जिण टेम में भीलणी केवण लागी, महाराज, मारे घर में मारे पति देव रो हबा वकरो घणो। वाह, वकरो घणो है, बारे बोरी बंदूक खांदे राखे, फटाको बोला दे, फटाक। अगर ये म्हारे घर में भंवर भील है। जय हो, जय हो। म्हारे घर में भंवर भील है। हे, म्हारे घर में भंवर भील है। और उड़ता पंछी मारे, अरे तने मारने मने ले जावे, पत दो नारी जावे। बाबा तने मारने मने ले जावे, पत दो नारी जावे। बाबा मत कर प्रीत हमारी रे। अरे म्हारे घर में भंवर भील है, म्हारे घर में भंवर भील है। अरे उड़ता रे पंछी मारे, अरे तने मारने मने ले जावे, पत दो नारी जावे। तने मारने मने ले जावे, पत दो नारी जावे। नव सौ दाणो जागृत में माया रे। हरे नव सौ दाणो जागृत में माया, हरे भील किनारे लेके, जटामुगट में तने छुपा लूं, भील कटा सूं देखे। अरे जटामुगट में तने छुपा लूं, भील कटा सूं देखे। ए बाबा मत कर प्रीत हमारी। बोले शंकर भगवान की जय हो। केवे बाबा, हाँ। म्हारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। वाह। म्हारे मोटियार रो हबा वयाड़ो है। आकरो है, आकरो। बोले बाबा, बारे बोर री बंदूक 24 घंटा खन्ने राखे। हाँ। अरे म्हारे घर में भंवर भील है, उड़ता पंछी मारे। जियो। अरे तन्ने मारने मने ले जावे, पछे पत दोनों री जावे। जावे बाबा। क्यां धोळा में धूड़ नखो बेटी रा बाप। अरे भाई, बड़े बुढ़ापे में। हमें रेवण दो। हाँ, बात है जड़ी दाब लो। नौंदियो कह रे बाबा, छळीज मती, आ पार्वती है। बाबा, थारा रोंग नंबर लागे। शंकर भगवान कह रे, नौंदिया कह रे, घर को बसण दे ने तू। चुगलियां करो तो नामी रे नाजिया, धने नहीं नावड़ू बेरीड़ा। धने तो नावड़ू ही नहीं, घोड़ा दिया ही नहीं नावड़ू। बण वेलो, कारज बण, बण, दावणो दे रो। तो जिण टेम शंकर भगवान के, भीलनी ते मने हावळ जाणियो कोई नहीं। म्हारा ही छापा सपोड़ा है। बोले, ते मने हावळ जाणे कोनी। हाँ। अरे 900 दाणो में जागृत मारिया भील किनारे लेके। जय हो, जय हो। अरे 900 दाणो में जागृत में मारिया भील किनारे लेके। वाह। अरे जटा मुकुट में तने छुपा लूं, भील कटा सूं देखे। भील रा भाईजी आई नी तो बारे बारे मेरी लादो कोनी मन में रही। बोले, गेली तीन लोक में मारी जटा फैलाय दे। अरे, अरे। अर भील रा पछे भाईजी बारे बारे फिरी। वाह। पण तू मारूं प्रीत करे जकी बात कर। बाबा डब्बो कोनी हो, यां काई आड़ो झाल्यो प्रीत, प्रीत। डब्बो नी, चा मंगाओ, कॉफी मंगाओ, कार। तो जिण टेम में भीलनी के बाबा, मैं हुणी के थारे ब्याव करियोड़ो है। ना, ना, आपां तो बिल्कुल कंवारा, अफवाह है आ तो। हैं? आज ए कान कुण भरिया थारा? भीलनी के नहीं बाबा, मैं हुणी है। अच्छा, हुणी है, अफवाह घणी फैलावण वाला है। गांव है। तो केवे? हाँ, कह दो। एक तो थारे नार गवर जा। एक तो थारे नार गवरजा, अरे दूजी सिर पर गंगा, अरे तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी गंगा। हे तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी गंगा। एक तो थारे नार गवरजा, अरे एक तो थारे नार गवरजा, दूजी सिर पर गंगा। तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी गंगा। तीजी डोकरा मने ले जावो नितरा होसी गंगा। बोले शंकर भगवान की जय हो। तो केवे। काई केवे से? बोले सा, एक तो थारे नार गवरजा, दूजी सिर पर गंगा। वाह। अरे तीजी डोकरा मने ले जाओ, पछे नितरा होई दंगा। दंगा, बॉक्सिंग बाजी चाली, पाड़ोसी ऊपर डाकले चढ़ चढ़ लेगी, बस बूढ़ा घणाई लागो। अरे लोग तमाशा देखी। देखी। अरे बुढ़ापे में क्यों भूंडो लगावो, केड़ा केड़ा। माळा फेरो नी हो, माळा फेरो नी हो। बोले ओ ठहरो कनी। डबो, डबो। अरे पार्वती ने तो पीवर पहुंचा दे। होळी दियाळी को बुलाऊं नी। थाने ले जाऊं ने पार्वता ने थोड़ी राखूं। मन में रही। पार्वती ने मैं पीवर पहुंचाऊं और गंगा भरेली पाणी। थारे आगे। अरे तीन लोक रे तखत विराजो, थे ईज घर रा धणियाणी। भंडारी साहब थाने होम दूं बेटा, मौज करिया। विचार करियो। भाई लोग। हमें बाबो। हमें आया है, हमें खास कच्चा में उतरी है गाड़ी। नोंदियो के रे बाबा, छळीज मती। पार्वती बोले रे, इने आगो दो कनी। अरे बोलो, बोलो, बैठो रे, कुत्तो रो कुंडो ही मेलू बोले, हात दिन हड़ताल रखूंगा। कोई तो एक एक करे, हात दिन एक करना पड़ा, वो मकर बोलो रे कनी। बोले बाबा, थे छळीजो, छो छळीजो, थारे बाप रो कोई लागे। छळीजा, छळीजा, कटी ही गया रे, चुप रह। तो जिण टेम में भीलणी केवण लागी। हाँ, केवे? बोले बाबा, मारो भील मने होरी घणी राखे। ओ हो हो हो। आतड़ी रो छालो वे ज्यों राखे। और आटे ही घणा ही रहो। पण थारे खने नोंदिया रे सिंगड़ा और माथे मैं थोड़ी चढ़ूं। हाँ, हाँ। और थारे खने घणो देखो तो बळ दे। अल्लो, ओए फोटो में भरोड़ो थे, मने हरवी जी को कराई। अरे, ई नोंदिया माथे मैं चढ़ूं तो भिड़क परोर कटी बाजार में जातो। अरे, इरे ब्रेक ही को लागे नी। काटे कितना ने मारे बाजार में बढ़ जाओ तो। Non stop. तो इन वास्ते भाइयों, एड़ो काम मारो नी हुवे। तो भीलणी बाबे ने केवण लागी। कोई गाड़ी मंगाओ नी, ढकरी वे, आबार चालो नी कहीं। ना चढ़ूं मैं सिंग नांदिये, ना चढ़ूं मैं सिंग नांदिये, अरे ना चढ़ूं रथ गाड़ी, अरे पैदल मासूं चल्यो ना जावे, सुण लो अर्जी मारी। हे बाबा, पैदल मासूं चल्यो ना जावे, सुण लो अर्जी मारी। ना चढ़ूं मैं सिंग नांदिये, अरे ना चढ़ूं मैं सिंग नांदिये, अरे ना चढ़ूं रथ गाड़ी। पैदल मासूं चल्यो ना जावे, सुण लो अर्जी मारी। हे बाबा, पैदल मासूं चल्यो ना जावे, सुण लो अर्जी मारी। सुत हनुमान की। अरे, अरे, कई लारे बैठा जकां ने हाथ जोड़ विनती के सेवा कई तरह री हुवे भलो। जय हो। एक तो स्वार्थ री हुवे, एक हुवे परमार्थ री। वाह। तो महादेव जी महाराज है नी, हाँ। देवां में देव महादेव। अर देणा हरू हुवे जण पछे दो हाथों दे तो और दियोड़ो निवड़े ज कोनी। जय हो। अर वांरी जै में कंजूसी हुवे। हाँ। जणे भाई एक हाथों ले तो छेड़ो बेगो ही जावे। देवे जणे तो छप्पर फाड़ देवे, लेवे जणे थप्पड़ मार लेवे, ठा ई को पड़ी और कन्ने गियो और कन्नो आयो और कन्ने गियो। देणे रा तरीका ही अलग है, लेणा रा तरीका ही अलग है। तो आगे कोई एक भगवान रो भगत हो, शंकर भगवान रो। ओ हो हो। लुगावड़की तंग करियो। हाँ। क्योंकि आदमी बेलो वे जण लुगाई दिन है काम बळावती रे। हाँ। घड़ी के बाजार जाओ, घड़ी के हाक लाओ, घड़ी के लसण छोलो, घड़ी के दाल भिजो दो, घड़ी के चावल भिजो दो। की नहीं कनियो तो मटकियां भर दो कनियो। खाली पड़ी है पड़ी ने में क्या रोता फिरवा ने में। मटकियां भरो बाल्टियों। भाईड़ो दुखी हो गयो। आहा, पूरो। अर गांव किनारे रोई में जार आकड़े खने बैठ र भगवान री माला फेरनी हरू कर दी। हाँ, हाँ, शंकर भगवान की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः। हमें बाबे रे 12 एक महीना माला फेरी। तो महादेव जी महाराज प्रसन्न हो गया। हाँ, हाँ, हाँ। बोले, मांग बच्चा मांग। मांग भगत मांग, फुर्ती कर, नहीं तो म्हारे बठिंडा आळी गाड़ी चुके, फुर्ती कर मांग। बोले, बाबा, आपरे इंछा ज्यां दे दो। दे दो, दे दो। म्हारे इंछा तो महादेव जी ले जा, गांव अगले नी तो रही। बोले, गोगो जी लीधा। बोले, बाबा, काळिंदर तो गांव रो ने खा दियो। जय हो, देख्या डरे, खाया मराई रो बाबा, विश्वास कुण करे? हूँ तो गांव रे किनारे ही रोतो फिरूं। तो जिगटे में शंकर भगवान कहे, शंख ले जा। वाह, ओ ले जा। विचार करियो भाई, कह की बात तो हाची, शंख डफोळा ने शंख ही मिले। इतना दिन तो लड़ाई होती बाबा, हंख ले जाऊं, बाद ही बोर्ड में टांका हाथ आठ। गिरे ही करो हाथ, मारे तो गिरे ही है। विचार करियो, वाह भाई, भगवान री दियोड़ी चीज है, पाछी ना ले लो, ले लो, जो शंकर भगवान देवड़ी कांटा काई होतो, काई होतो। लेर रवाने होर के भगत हुण, ई शंख में करामात है। करामात रिपिया री बाप जी, पहला बता दो, रोळो रिपिया रो है घरे, लाड इसकी तम बता दिया भले। बोले, जिकी तने चीज चाहिए नी, बा तू मांग परो और शंख बजा दे। बा थारे एक होई रे पाड़ोसी रे दो होई। ओहो, मेहनत मैं करी, आकड़े में माथो मैं खजोलियो, 4 बजे घरूं मैं आयो, म्हारे एक रे पाड़ोसी रे दो, म्हारे जीवता तो होण को दूं, म्हारे मजे मजे चार हो जाए, बड़ी पाड़ोसी रे। पाड़ोसी रे तो मांगू नीचे ही देखना था। दुख तो ई बात होई है बाबा, म्हारे दुख दुखी कोनी, पाड़ोसी रे दुख दुखी, यार वो दुखी। विचार करियो तो कोई बात नहीं। हाँ। आपां शंख बजावां ही कोनी, पाड़ोसियां होई कीकर। मन में ही रही पाड़ोसियां छाती माथे हाथ आई रात उतर। हाँ। घरे ग्या न के हुणे धारूंडी री माँ। और शंख मोया मेल दे थोड़ो। थे हंकी लाओ, मैं गेजरी जाणियो, हंक तो हंकी लाई। थे रिपिया लाओ कोनी हो, म्हारे रिपिया वाली मन में ही रही। थे तो बोले, गेली शंख रे में करामात घणी हुण। आज तो हंक लाओ, काल कोई खंडो लाओला बाबूड़ा, घरे बैठा मरिया करो भीतर कने। ई शंख रे में करामात है। तो के जकी तने चीज चाहिए नी, वो शंख बजार मांग लई। पण गेली तू शंख बजाई मत। हाँ, हाँ। क्योंकि थारे एक न पाड़ोसियां ने दो। हे, गिरे करे नी कोई। हाँ, ये शंकर भगवान री ब्याव री कथा में। मोजड़ी कथा रे में 100 रुपया गुरु कृपा डीजे साउंड बारी तरफ। शंकर भगवान मनोकामना पूरी करे। बोले भगत और भगवान की। जय हो। तो उणी टेम गुरु कृपा वाला आजकल एक नंबर में आवे बलदेव जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। गुरु महाराज जी। देखो, नखत बंधा रे मार्केट में तो एक नंबर में ही रही। ना, ना, हम साउंड रे मांयने भाई नखत बंधा रा गावण वाला पीछे तो एक नंबर में ही है और भागवत कथा में है जकी है ही बात। भाव। तो जिण टेम अरे। विचार करियो, ले मने थेलो झला, मैं बीकानेर कमावण जाऊं। ओहो, थे मजदूरी माथे जा जाणो कहीं। ओलो थेलो, मरो, ऊपरो दुबरियो है। आगे बे, लारे मत देखे ना, पाछो। ओ चलो, जाओ। वाह रे वाह, भाई राजेश। तन्ने नहीं नावड़ू। अरे शंख है जको हंदूक में मेली, बजाई मत। हाँ, हाँ। भाई तो गयो ने भैरजी महीनो होयो। अल्लो। खर्ची घाली न कोई बात। भाई तो गयो जो गयो, बस मिस कॉल गयो, थाने दुख तो गयो है, बस रोजी ने लड़। तारो के तार के चुप, काई डोडा उतरे, करो भीतर ने। मिनट में। अबे लुगाई विचार करी रो, शंख कद काम आई। ए हे। तो घर में धन भली होई मती ना। हाँ। पण लुगाई ने भाईयो गेणो घणो चाहिए। 40,000 भाव हो गया है, 35 40 रा हो गया है भाई जी, के बात करो। भाव 40 रा हो गया है। पांच अगरबत्ती लगाई। हाँ, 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 हाँ। और शंख बजायो। हाँ, हाँ। बोले, हे शंकर भगवान, म्हारे गेणा गांठा होणा चाहिए। पाड़ोसियां रे डबल री बात ही, बलदेव जी, हारिया, डोरिया, मटरिया, चंद्रहार पेरे, फोटो खेंचो, वासे महादेव, देखो म्हारे गेणो। पाड़ोसियां रा डबल। हाँ, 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 पाड़ोसी तमाचम करे। के बात है भाई, लोटरी उठी है के? काल तो भूकंप और केवे, हे शंकर भगवान, म्हारे दो मंजिल रो मकान होणो चाहिए। पाड़ोसियां रे डबल, चार चार मंजिला। सादा काटोड़ा, कोन्या करोड़ी। तो घेरे हूँ भाई कमावण गयो जणे टींगरा लठे रा जांगिया। हाँ। पण पाछो आयो जणे। हाँ, हाँ, हाँ। ए जींस पैंटो। हाँ, हाँ, ऊपर टी-शर्ट, ऊपर केप वाली टोपी, वारे छोरा। केरा हो रे, केरा हो रे? थारा ही, मैं तो बोल कोनी। हूँ छोड़ गयो जिकी हालत तो होई कोन डब्बा। थे ही हो बाबा, हाँ? झूठो पर। तो जिण टेम घरे आगे आवे, विचार करे, झोपड़ी होती अठे। मेल बण गया भाई जी, के बात करो हो? ऊपर ऊभी लुगाई के पतिदेव घर में आवरा। ओ घर केरो है? ओ आपारो। आपारो कद हो? शंख बजायो जण होयो। ओहो, नाम काट लियो। रोली बाप ने हंकड़ो बजायो। ओहो, देख, करोड़पति करिया कह तू ने। घरे बैठा ने, हूँ तो फिरूँ रोतो, मजदूरी करतो रिया ने करोड़पति थारे बापा ने। संकड़ो ला, संकड़ो ला, संकड़ा, हुरजू ला, संकड़ा। हमें लुगाई कहे रे चाय पी लो। अरे डोडा उतर गया, संकला, पाड़ोसिया लखपति, हूँ चा पी लूं, मरियो को पीऊं नी। संकला, संकला, संकला। हमें संकला। लावे, लावे। ला भाई। पांच अगरबत्ती लगाई। आहा। और शंकर भगवान ने याद करिया, हे शंकर भगवान, हाँ। म्हारी एक आंख फूट जाए। अरे डबल री बात, ये दोनों लट्टू फ्यूज होए, एक आगे कोने, डीपी मूं कनेक्शन काढ्यो। हमें पाड़ोसी हाथ फेरे, भीता मारे दादी बोलते माथे बैठ गया। कोने रे भाई, भीख जी जातो रे, उधर डालो, बलदेव जी, राजेश नोको कण आयो, रूपाराम है कहीं। अरे हम बस बड़ा कटो, हमें हाथ फेरे, हाँ, पैर लो चंद्रहार, घणा दिन होया है, पिन काट दी, पिन। मन में रही, चंद्रहार बेरी जगह आंधा ही होई। और कहो शंकर भगवान, हाँ। म्हारे गेट रे आगे एक कुओ होणो चाहिए। खुले मुंडे रो। पाड़ोसी ने बापड़ा दिखे नी, बारे निकले ने बंदा हो। ये बेरे रे मायने है। हमें बेरे रो बाबो कटियो और हमें मने हा आयो। है, बेरन की रुड़ा जी हंग बाजार। और केवे, हे शंकर भगवान, हमें म्हारे कुओ बुरीजणो चाहिए। हो जावे हिरमट बजरी, बेरी पाछा का निकल जाए यार, तो फोटो ही को देख बताऊं। तो आ एक स्वार्थ री पूजा हुए। तो शंकर भगवान री जिको जय बोले, परमात्मा बोले समझ रहे। बोले शंकर भगवान की। तो उणी टेम में आनंद आयो है। पार्वती केवण लागी, मैं डोडा हो गया। भीलनी के बाबा, ना चढ़ूं मैं सिंह नांदिये, ना चढ़ूं रथ गाड़ी। वाह। अरे पैदल म्हासूं चलियो ना जावे, सुण लो अर्जी म्हारी। म्हारी, ए बता। बोले साहब, पैदल तो म्हारे हूँ पांवडो नी बहीजे। हाँ, कई गाड़ियां लिया फिरे। शंकर भगवान के गेला हो गया, कहीं थाने नांदी में थोड़ी चढ़ाऊं। ना यो। अरे गेलो। नांदिया देख ले, लोग गिन्ना करे तो। हामा तो चढ़ना ही कोता, लोग गिन्ना करे, चुगलियां करे, माथो ऊंचो नीचो करे, ओंक्यां काढे, हिंगड़ा कड़िया हिकर। ना चढ़ाऊं थाने सिंह नांदिये, ना चढ़ाऊं रथ गाड़ी। वाह। केवे शिवजी सुणिए भीलनी, तू आजा पीठ हमारी। जय हो बाबा। आप तो म्हारे खांधे में तो विराजो। बाबा एडवांस करता चालण लाग्यो, बोलो फोड़ो पड़ जावेला। इतना एडवांस मत चालो ना हो। म्हारे खांधे माथे विराजो। पार्वती विचार करियो, ओ हो। नांदियो विचार करे रे बाबा, छळीज मतिया पार्वता है। ई नांदी ने पातू वाला फाटक में दे रहो ने बलदेव जी। अरे बेरी दावणो दे तो पाछो आवे नहीं। है, धन्य नहीं नावणो बेरी दा। तो जिण टेम पार्वता विचार करी रे, खांधे माथे बैठूं तो पति रे पग लागी। पतिव्रता रो धर्म नष्ट हो। तो पति रे अगर मैं पग लगाऊं तो म्हारे पतिव्रता रो धर्म नष्ट हो जाई। जय हो। उणी टेम पार्वती वाह। चार एक पौंडा लारे गई, शंकर भगवान आगे गोडा ढालियोड़ा बैठा। वाह। भाई हम ही बैठे, हम ही बैठे। जय हो। चार एक पौंडा लारे जा रे, हेलो करियो बाबा। और आवाज है नहीं लगे, रुको कुण है रे जोई? पार्वती जी। पार्वती हागण रूप करियो। हर बोले बाबा। ओहो, कुण है रे? बोले हमार थारे कन लुगाई कुण ऊभी हो? ए, भागरा में और कांकड़ में लुगाया, लुगाई नाव तो थने देखी है, काओ नांदियो मरे, कड़े एक लोग बोर्ड खावे। बोले, नहीं बाबा, मैं थारे कने हमें देखी लुगाई ऊभी। अठे कोई लुगाई कोनी, भागरा में कटाई, हूँ तो माळा फेरूं राम राम री, माथो नीचो। राम राम, राम। नांदियो के सा, लुगाई तो नहीं देखी। अरे बोलो रह जा बेरीड़ा, बोलो रह जा। तो जिण टेम में पार्वता बार बार पूछे। जय हो। तो डोकरे ने हरम आगी। काम एड़े ही करे, हरम वाले, हरम तो आवणी है बस। गोडा बिचे माथो घाली हुए टेम में पार्वता केवण लागी, बाबा। हाँ, घणो गम मत करो ना। मोची बणने माने छळिया रे। हे मोची बणने, मोची बणने माने छळिया। अरे मैं बणी भील राणी, शिव शरणे पार्वता बोले ना गारी गम जाणी। बाबा शिव शरणे पार्वता बोले ना गारी गम जाणी रे बाबा, मत करे प्रीत हमारे बाबा, मत करे प्रीत हमारे। मत कर प्रीत, मत कर प्रीत हमारी। डोकरा मत कर प्रीत हमारी। बोले शंकर भगवान की जय हो। तो पार्वती केवे, मोची बणने माने छळिया और मैं बणी भील राणी। ये ज्यादा गम करने की बात नहीं है। बोले, बाबा दुखी मत हो ना, थे मने मोची बणन छळी। मैं तो बरछी उतारी है। और मैं थाने भीलणी बणन छळ लिया। वाह। मोची बणने माने छळिया, मैं बणी भील राणी। जियो, जियो, जियो। अरे शिव शरणे पार्वता बोले, नागवारी गम जाणी रे बाबा, मत कर प्रीत हमारी। वाह, वाह। शंकर भगवान के मने ठाईजो पछे। नहीं, हाँ, नहीं तो हूँ दूसरे भाषणी को करूँ नहीं। मने ठाईजो के नहीं हो। तो शंकर और पार्वती रे राजीपो होयो। ये पाछा कैलाश रसिया बसिया। रसिया और बसिया। जय हो। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो।